लिया यो संतरा, अनार बा, संतरा बा, अंगूर बा, अमरूद बा। लिया यो संतरा, लिया यो संतरा, अनार, अंगूर, अमरूद। लिया यो संतरा। कवन बा यार इतना चिल्लाता? चिल्लाया तो मर्दवा सौदा बेचे आइल बा, ना चिल्लाई तो लोग खरीदी कैसे? अरे सर भाई कवन बा रे, 1 लाख दे देला पाछे से। लिया यो संतरा। काहे मर्दवा आना रहुआ का? लौकल ना ऊपर चढ़ा देला का भाई लो लाग गइल का? मर्दवा ठोक देला ठेला से और ना तो पूछत बा कि लाग गइल का? लागी ना रास्ता घेर के बैठल रहला ना दिखाई देला सा लग गइल तो हम का करी? हम रास्ता घेर के बैठल रहनी इतना कुल आवे जाए के जगह बा, हमरे ऊपर चढ़ा के लग दी बा तू? हम रास्ता में बैठल रहनी देखत हवा हो, देखत हवा कहत हवा कि रास्ता में बैठल रहला। छोड़ा जाए मर्दवा घाव निकल लागल ना, मने चोट तो नहीं लागल कोनो बहुत, लेकिन तब हमरा ऊपर चढ़ा देला मर्दवा। कोनो बात भई तो कबे ना कइला मर्दवा, तबे ना चढ़ गइला, नहीं तो हम साइड के ना ले रहती। ए मने इतना बढ़िया आदमी तो के ना लौकता हैं? आंख के इलाज कराला, अपन इलाज कराला आंख के। चलो ठीक बा करा ले कबो, अभी आगे से हटा हटा नहीं तो फिर ठोका दी बा। देखो तो मर्दवा कैसन बतियावता, कहत आगे से हटा नहीं तो फिर ठोका दी बा। छोड़ी जाए दी, बैठी हल्के लागल बा, तेज लागल रह तब नु। ले आयो सेब, संतरा, अंगूर। ए संतरा वाला रुका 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 तनी। का चाहिए? संतरा कैसे किलो देता? 100 के 2.5 किलो। मत लिया मत इनकरा यहाँ से। काहे हो? काहे मना करत हो? काहे हमरा यहाँ ना लिया मत हो, इनकरा यहाँ से मत लिया, कहीं और से ले लिया। काहे चाचा का भइल? अरे इनकर यहाँ के सब सड़ल गड़ल रहेला, लिया मत नहीं तो ठगा जाइबू। काहे बड़ो सटक गइल बड़ा का? बुद्धि काम नहीं करत, सड़ल गड़ल बेचता नहीं हम। सौदा बेचे आइल बानी, टांग अड़ई बना तो टंगिया लेके चल जा घरे। चला 1 नंबर के फ्रेश आइटम बस। ई बुढ़वा सटक गइल बा लगता। अरे खरीदिया मत उनकरा यहाँ से नहीं तो ठगा जाइबू। अरे आवा उनकरा के चिल्लाएगा। अरे सही बतावा तनी, मत लिया उनकरा यहाँ से, सड़ल गड़ल दे दी बाद में पछताए के पड़ जाई। गर्दन पर हाथ हटावा। अबे उठा के फेंक दे, जाके खपड़ैला बैठ जीबा। दिमाग खराब भइल बा, हम सड़ल गड़ल आइटम बेचता नहीं। ए भैया छोड़ दो उनकरा के, छोड़ा ना मर्दवा। देखा ना तनी इनकर पगलाई की, देखबा हम सड़ल गड़ल बेचता नहीं हो, फ्रेश आइटम बा। आ जेले ई टोटा के ना ली, ई काहे चिल्लात हुआ कि मत लिया? ए मर्दवा तू काहे पगलात हुआ? बेचे ना उनकरा के, काहे भड़कावत हुआ ग्राहक के? काहे हमरा के ठेला ठोकले बा, यही से भड़कावत नहीं। तो के लेवे के बानू, जाके ले ला। अच्छा आइटम बा, सब सड़ल गड़ल नहीं खे। उनकरा के चोट लग गइल बा ठेला से, यही से बदला लेता हुआ। आवा है भैया, संतरावा दे दे बा 100 रुपया के। आवा देता नहीं सरवा आनहर बा, लिया के हमरा ऊपर ठेला चढ़ा देला सर।